ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्रविधि संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ गुंलाथ्व अष्टमी तिथि, 2078 साल साउन 25 गते सोमबार, अथे 2021 साल अगस्त 16 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने 212म्हेसिके कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। अथे स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं लिपांगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणपाखें 33म्ह मनूत सीगु दुसा 867म्ह लंकाः छेँ लिहां वंगु दु। नेपाली कांग्रेसया महाधिवेशन वइगु मंसिरय् जुइगु जूगु दु। शनिबार केन्द्रीय समिति बैठकं मंसिर 9 गते निसें 13 गते तक केन्द्रीय महाधिवेशन यायेगु निर्णय याःगु केन्द्रीय दुजः मीन विश्वकर्मां जानकारी ब्यूगु दु। भाद्र 16 गते निसें 19 गते तक क्वःछ्यूगु महाधिवेशन जुइ मफये धुंकाः कांग्रेसं स्वला लिपा मेगु महाधिवेशनया तिथि क्वःछ्यूगु खः। राजनैतिक दलतय्सं 5.5 वर्ष दुने केन्द्र व प्रदेशया कार्य समिति चयन याये माःगु संविधानय् बाध्यात्मक व्यवस्था दु। संविधानं क्वःछ्यूगु अवधि भदौ 23 गते क्वचाये त्यंगु दुसा भदौ दुने महाधिवेशन याये मफुसा पार्टीया वैधानिकता हे समाप्त जुइगु बहस जुयाच्वंबलय् कांग्रेसं पूर्वनिर्धारित कार्यतालिका स्वयाः 3 महिना लिपा लिछ्यानाः महाधिवेशनया न्हूगु कार्यतालिका हःगु दु। संवैधानिक व्यवस्था ई दुने महाधिवेशनया प्रक्रिया सुरु जूसा वैधानिक संकट मलाइगु कांग्रेसं ठहर याःसां नं कानूनी न्ह्यसः प्रबल जूगु दु। नेपाली कांग्रेसं म्याद वने धुंकूगु गुगु भातृ संघ संस्थाया म्याद खुला थपे याःगु दु। म्याद सिधःगुलिं नेपाली विद्यार्थी संघ, नेपाल तरुण दल, नेपाल प्रजातन्त्र सेनानी संघ, नेपाल किसान संघ, नेपाल दलित संघ, नेपाल आदिवासी जनजाति संघ, राष्ट्रिय लोकतान्त्रिक अपाङ्ग संघ, नेपाल तामाङ संघ व नेपाल ठाकुर समाजया पदावधि क्वचाःगु मिति खुला थपे यायेगु निर्णय कांग्रेसं याःगु दु। नेपाली कांग्रेसया 13गू भातृ संस्था दु। सत्तारूढ दल नेपाली कांग्रेस व प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमालेया नेतापिन्सं अफगानिस्तानय् दुपिं नेपालीपिन्त उद्धार यानाः तत्काल स्वदेशय् लित हयेकेत सरकारयात ध्यानाकर्षण याकूगु दु। नेपाली कांग्रेसया नेता रमेश लेखक व नेकपा एमालेया नेता डाक्टर राजन भट्टराईलं अफगानिस्तानय् चर्के जुयाच्वंगु द्वन्द्व व अन दुपिं नेपाली जोखिमय् लानाच्वंगुलिं इमित तत्काल उद्धार याना हयेगु ज्या गम्भीर जुइत सरकारयात ध्यानाकर्षण याकादीगु दु। नेकपा माओवादी केन्द्रं अफगानिस्तानय् च्वंपिं नेपाःमियात ग्वाहालिया निंतिं याकनं पहल यायेत सरकारलिसे माग याःगु दु। माओवादी केन्द्रयागु केन्द्रीय समिति बैठकं अफगानिस्तानय् असहज परिस्थिति वःगु धासें अन दुपिं नेपाःमियात उद्धार व ग्वाहालिया पहल यायेत सरकारयात आग्रह याःगु खः। युद्धग्रस्त देय् अफगानिस्तानया अवस्था जटिल जुया वनेवं थीथी देशं अन च्वनाच्वंपिं थःगु देशया नागरिकत थमाथं लय्त यंकेगु ज्या सुरु याःसां नं नेपालं धाःसा तक अफगानिस्तानय् थः ग्वःम्ह नागरिक दु व उपिं गन गन च्वनाच्वंगु दु धइगु खँ तक टिपे याये फःगु मदुनि। अफगानिस्तानय् थः नागरिकया सुरक्षायात ध्यानय् तयाः नेपालं अन च्वनीपिं नेपाःमितय्त सम्पर्कय् वयेगुया लागि आह्वान याःगु दु। नापं देशय् दुने नं सुथां थःथितिपिं अफगानिस्तानय् च्वनाच्वंगु दुसा उमिगु बारे जानकारी बियादिसँ धकाः इनाप नं याःगु दु। प्रेस काउन्सिलं नेपालं ज्वःलाःगु डोमेनया न्यूज पोर्टल सूचीकरण मयाइगु जूगु दु। काउन्सिलं छगू विज्ञप्ति जारी यासें डोमेन ज्वःलाःगु अनलाइन न्यूज पोर्टल सूचीकरण मयाइगु स्पष्ट याःगु खः। अनलाइन सञ्चार माध्यम सञ्चालन निर्देशिका 2073 न्हापांगु संशोधन 2074य् अनलाइन सञ्चार माध्यम सूचना व प्रसारण विभागय् दर्ता जुइमाःगु व्यवस्था यानातःगु दु। पत्रकार आचार संहिता पालना सम्बन्धी अनुगमन लिसे निरीक्षण व अभिलेखीकरणया निंतिं नेपाल प्रेस काउन्सिलं सूचीकरण यायेगु याना वयाच्वंगु दु। कोभिड-19 कोरोना भाइरस संक्रमणया हुनिं वंगु दँय् थें थुगुसी नं किपूया ऐतिहासिक बाघभैरव जात्रा मजुइगु जूगु दु। दँय्‌दसं भाद्र 1 गते न्याका वयाच्वंगु उगु जात्रा बाघभैरव जात्रा गुथिपाखें न्याका वयाच्वंगु खः। बाघभैरव जात्रा गुथिं छगू विज्ञप्ति सार्वजनिक यानाः थुगुसी नं बाघभैरव जात्रा मजुइगु जानकारी ब्यूगु खःसा थौं श्रावण 32 व कन्हय् भाद्र 1 गते निन्हु बाघभैरव देगः परिसर बन्द जुइगु जानकारी ब्यूगु दु। नेपाल प्रहरीया प्रधान कार्यालय लिक्क च्वंगु पेट्रोल पम्पं 1 करोड 3 लख तका हिनामिना याःगु द्वपनय् अख्तियारं छम्ह प्रहरी सहायक निरीक्षक विरुद्ध भ्रष्टाचार मुद्दा दायर याःगु दु। सहायक प्रहरी निरीक्षक दिलीप कार्कीं 1 करोड 3 लख तका स्वयाः अब्व धिबा हिनामिना याःगु द्वपनय् अख्तियारं विशेष अदालतय् भ्रष्टाचार मुद्दा दायर याःगु खः। म्हय्‌पिं 7 दँ न्ह्यः यार्सा गुम्बा लुटे याःगुलिं संलग्न गिरोहयात प्रहरीं ज्वंगु दु। उपत्यका अपराध अनुसन्धान कार्यालय बानेश्वरया टोली मुख्य अभियुक्त बज्राङ्गया धर्म अखेरा नाप न्हय्‌म्हेसित ज्वंगु दु धकाः एएसपी कृष्ण कोइरालां धाःगु दु। शनिबार वःगु 7.2 रेक्टर स्केलया भुखाय्‌चाय् लानाः सीपिनिगु ल्याः 304 म्ह थ्यंगु दु। शनिबारया शक्तिशाली भुखाय् लिपा आइतबार हाकनं 5.8 रेक्टर स्केलया न्हूगु भुखाय्‌चाय् वःगु अमेरिकी भौगर्भिक सर्वेक्षण रिपोर्टं न्ह्यथंगु दु। शक्तिशाली घातक कम्पन वःगु छन्हु लिपा युरोपेली भूमध्य सागरीय सिस्मोलोजिकल सेन्टर, EMSC, आइतबार उगु खँ धाःगु खः। शनिबार भुखाय्‌चाय् लानाः 304 म्ह सीगु, करिब 800 म्ह मनूत घाःपाः जूगु हाइटीया अधिकारीपिन्सं पुष्टि याःगु दु। अफगानिस्तानया राष्ट्रपति अशरफ घानी देश त्वःतूगु दु। तालिबानया लडाकु राजधानी काबुल प्रवेश याये धुंकाः राष्ट्रपति घानी देश त्वःतूगु अन्तर्राष्ट्रिय समाचार संस्थां धाःगु दु। बीबीसीया कथं तालिबानं देशया मुख्य शहर कब्जा यानाः काबुल समेत नियन्त्रणय् कायेगु प्रयास यानाः सत्ता हस्तान्तरणया लागि बारम्बार आग्रह याये धुंकाः राष्ट्रपति घानी देश त्वःतूगु खः। काबुलय् तालिबानया प्रवेश लिपा राष्ट्रपति घानीयात राजीनामा याःसां सत्ता हस्तान्तरण याये माःगु दबाब अप्वःगु खः। आखनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्रविधि संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।